नहीं, अच्छा वाला लाहूँ ना, अच्छा वाला लाहूँ, मीठा रही वो। 50 रुपया पाव रही शायद। हाँ। मैं आधा किलो ला लूँ ना, टेंशन नहीं है, पैसा बहुत जल्दी से। जय राम भाटो। जय राम। ते कहाँ धीवर पारा ल छोड़ के यहाँ भाठा पारा म हस रे? ते कहाँ साहू पारा ल छोड़ के यहाँ भजिया खाय ला है? अबे मैं भजिया खाए बर नहीं आऊँ, मामी ल बताए बर आऊँ। केला सेव फल ला, अबे भैया मन पैसा दे। चंद्र कुमार निषाद 200 रुपया, प्रफुल्ल पांडे 500 रुपया, अब महूँ तो अंग्रेजी नहीं पढ़े यहाँ, पुरिंद्रा सोरामा 300 रुपया, सोनाली 50 रुपया, शेख हलदर 50 रुपया, बीना सोनी मुंगेली के 501 रुपया, निरिस्ता ट्रेडर्स है 500 रुपया, ये गनौद वाला घासू के बेटा के साढ़ू हरे, आनंद ठाकुर रायपुर के 200, राकेश शर्मा 251, सौरभ पांडे 200, संजय कोयल 151। भैया हो, दीदी हो, सब्बो झन ला बहुत बहुत दिल से धन्यवाद। माता रानी आप सबके ऊपर कृपा बनाए रखे। बहुत के पैसा देबे भाटो, बहुत वीडियो बनाता। संगवारी हो, बहुत झन मन किथे कि ते फेमस होय बर वीडियो बनात हस, तबीयत खराब हे मामी के तेकर। त भैया, ऐसे बात नो हे गा, एकर तीन झन बेटा हे, सब अलग-अलग हे, अउ सबले बड़े के साथ में रहिथे। त बड़े बेटा एकर 15 साल पहिली छोड़ के चल दे हे, मेंटल रहिथे थोड़ा से। अब एकर बहू रहिथे, एक झन नाती, एक झन नतनी। अब वीडियो ल देख के कई झन मन बोलिस कि भैया तोर बार कोड ल भेज, हम मन थोड़ा से सेवा कर लेबो कहि। अउ फेमस होए वाला बात हे, त मैं बहुत सारा पिक्चर के स्टोरी लिखे हव, बेचे बर गे हव, त तोर नाम नहीं देवन किथे, त मोर स्टोरी में दूसर के नाम किसे रही भैया? अगर पैसा के बात करे हव, त पैसा नहीं देवन, नाम लिखबो त ऐसे किथे, त ले ना। काय मैं मोर स्टोरी फोकट में बेच दूंगा? अगर ऊपर वाला के आशीर्वाद रही अउ जनता जनार्दन के प्यार रही, त एक न एक दिन मैं जरूर कामयाब होहूँ।